का कका, भारी सेहत बनात हस, का बात हे? अरे का सेहत रे बेटा, देखत हस हाल ला। खा खा के पूरा फैल गे हंव, देखत हस। अरे यार, हालत खराब हे मोटापा के देखे। ऐसा क्यों? सुन ना काका, टेंशन मत ले तैं ह, तोर मोटापा के दवाई बताऊं मैं? अरे बता बेटा, बता रे, बड़ा परेशान हों, देखत हस हालत ला। रोज सुबह शाम तैं कसरत करे कर अउ रोज सुबह शाम टहले जाए कर कका, टहले। अरे फालतू, देखत नइ हस, टहले ही तो आत हों। ये टहलाई के चक्कर में ही मोर सेहत ह बिगड़त जात हवय, अइसे लागथे। गोड़ हाथ फूलत जात हे दर्द के मारे। सिर दर्द हो जात हवय रोज रेंगाई रेंगाई के मारे। तोला हरियर सूझे हवय, बड़ा आय टहलइया। एतके कन टहलाई रहितिस त हाथी घोड़ा पाल की जय कन्हैया लाल की हो जतिस सेहत ह मोर। अरे का बांगड़ू कस देखथस रे, सही बात तो बोलत हंव। अरे यार, भलाई के जमाना ही नइ हे, प्रेम से बोलत हंव एला मैं ह। टहले कर, मस्त घूमे घामे कर, सेहत में ध्यान दे। हैं, तेलहा तेलहा खा खा के देखत हस कइसना मोटा गे हे। अब कहि देबे त बात जा जुआए दे हे। निकल टर। अरे काबर रिसा गे बेटा? अरे कुछ अच्छा तरीका वाला गोली दवाई के बारे में बता यार। ये टहलाई वहलाई मोर बस के बात नोहे, देखत हस। एक तो वइसने मोटा आदमी मैं, टहल टहल के सांस फूल जाथे, कहूँ दिन दिल के दौरा पड़ जाही त कलेकल निकलना हे। का मतलब के? अरे बेटा, तैं हाँस मत, सही बात ल बोलत हों। अरे हमी मन कस मोटा मोटा आदमी मन ला तो दिल के दौरा पड़ जाथे यार। रेंगत बुलत टाँय ले निकल गेन त फांदा हे ना भाई। अरे मैं जीना चाहत हूँ पगला, अभी मैं जीना चाहत हूँ। अरे जिंदगी है तो जिंदगी है। बात तो ठीक कहथस कका तैं ह, लेकिन तैं टेंशन मत ले। मैं अइसा आयुर्वेदिक दवाई के बारे में बताहां तोला कि तोर दिल खुश अउ फेफड़ा उदास नइ जाही, त फेर मोर नाम बदल देबे। अरे दिल खुश फेफड़ा उदास, अरे अइसना दवाई झन बता बेटा, अरे अइसना दवाई झन बता के जेमा दिल तो खुश होही लेकिन फेफड़ा उदास हो जाही, त का मतलब के? अरे मोला फेफड़ा उदास नइ करना हे रे लइका। अरे पगला, दिल खुश फेफड़ा उदास हो जाही कथस। अरे मोला दिल भी खुश चाहिए, फेफड़ा भी खुश चाहिए। अरे मैं स्वस्थ शरीर चाहत हूँ, समझे ना? तैं अइसने मोला कहि देबे यार, फेफड़ा उदास हो जाही कहिके। देख कका, एकर तो सिर्फ एके उपाय हे, तैं हफ्ता म कम से कम 6 दिन उपास रहे कर, खाना पीना कम कर, अपन मन के शरीर तोर घट जाही। अउ हाँ, एमा गुस्साए के बात नइ हे, तैं उपास रहिबे त तोरे फायदा हे। अरे सेहत म भी फायदा हे, पैसा कौड़ी के भी फायदा हे, खाए पिए के भी फायदा हे, सब के बचत होही, टेंशन नहीं। ओकर बाद देखबे शरीर ल तैं, 4 हफ्ता के बाद तैं मोर से मिल, अउ ओकर बाद बताबे मोला सेहत के बारे म। अरे पगला, 4 हफ्ता तक जीहां बिना खाए पिए के नइ जीहां भाई। अरे एक दिन कहाँ हफ्ता म, अरे का होही मोर सेहत के? अरे सेहत कहाँ, जान निकल के पल्ला हो जाही रे बाबू रे, मोला दाग देहे ल पड़ जाही, आगी देहे ल पड़ जाही, हाड़ा गोड़ा ल ठंडा करे ल पड़ जाही। अरे अब का बइठ के दांत निपोरत हस रे? 6 दिन उपास, अरे 6 दिन कोन उपास रहिथे? अरे नवरात्रि के बात समझ म आथे, महाशिवरात्रि के बात समझ म आथे, अरे पर्व वर्व तिहार के बात समझ म आथे, हफ्ता म 6 दिन उपास। वाह रे, चल खड़ा हो बे। सॉरी कका, सॉरी, गलती हो गे, माफ कर मोला। तोर मन लागत हे त 7 दिन का, हफ्ता म 8 दिन खा, कोट कोट ले खा, पेट भर खा, अउ दूध दही नहीं त एकदम घी तेलहा वाला खा। ऐसा क्यों? इसको खा डाला, लाइफ झिंगा लाला, अइसे कहिके सुने महूं हा। का बताओं रे टूरा ला, का बताओं?